मस्ती करथो कि नहीं करो? करती हूँ। मम्मी पापा डांटथे कि नहीं डांटे? डांटते हैं। डांटथे ना? ए दे सा ना ना मोहान, ए दे आके मोर लाज बचा ले ना गा मोर भाई, ए दे भरे सभा दरबारे मा गा मोर भाई, ए दे आके मोर लाज बचा ले ना गा मोर भाई। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है शिवम और आप मन देख सकते हो अभी मैं मौजूद हूँ कुरुद मा। और हमन यहाँ से जवैया हन एक ऐसे नन्ही से छोटे से कलाकार जे ह पंडवानी गायन करथे और बहुत जगह अपन प्रोग्राम दे चुके हावे। तो मैं आप मन ला आज ओकर यहाँ लेके चलहूँ, ओकर से गोठ बात भी करहूँ और ओकर घर भी दिखाहूँ। तो चलो आज के वीडियो शुरू करथन। यहाँ से ज़्यादा दूर नहीं है, लगभग मैं अभी मौजूद हूँ कुरुद में, यहाँ से लगभग 14 से 15 किलोमीटर। तो चलो हम मन आप मन ला लेके चलथन, आज के वीडियो शुरू करथन। तो हम मन अब निकलथन यहाँ से, भाई मन भी गाड़ी में बैठ चुके हावे। संगवारी हो, आप मन देख सकथो, हम मन लगभग अभी ग्राम नारी में पहुँच चुके हवन और यहीं के रहने वाली है छोटी नन्ही सी बालिका। तो चलो हम मन आगे चलथन गांव में और पता करथन। तो संगवारी हो, हम मन अभी जावत हावन बकली। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, लगभग हम मन बकली पहुँच चुके हवन और हम मन ला गांव के अंदर जाके पता करना है कि छोटी सी बहन पंडवानी गायिका आराध्या साहू के घर कहाँ पास में है। तो चलो हम मन आप मन ला लेके चलथन। बहुत प्यारा सा गांव है, आप मन देख सकथो। और ये पास बोर्ड में मेंशन भी है गांव के नाम, मैं आप मन ला दिखा देता हूँ। ये आप मन देख सकथो। और हम मन चलो आगे चलथन अब। भाई सुनो ना, यहाँ आराध्या साहू करके कोई है ना जो पंडवानी गाथे? हाँ। कदे कर है? वो सोच जाहू। हाँ। वो करना है ना जी, ठाकुर दिया है। ये जगह जो तो घर है। सोच। रामेश्वर घर के भी नाम सुना है। कितना दूर जाए लगी? नहीं। कितना दूर है यहाँ से? यहाँ से ज़्यादा दूर नहीं है। सीधा जाहू। हाँ। सीधा जाहू, ऊपर मोड़ में तो दुकान है। ठीक है, धन्यवाद भैया। तो संगवारी हो, थोड़ा से आगे मा बताया जात हे आराध्या साहू के घर। तो चलो हम मन चलथन और ओकर से मिलथन और गोठ बात करथन। भैया, आराध्या साहू पंडवानी गायिका आगे? चलो ठीक है, धन्यवाद भैया। हाँ। हाँ, अच्छा ठीक, धन्यवाद भैया। तो यहीं आसपास में थोड़ा से आगे में है उकर घर। चलो मैं आप मन ला लेके चलता हूँ। तो संगवारी हो, आप मन ला दिखा देता हूँ, यह है छोटी सी गायिका बहन आराध्या साहू के घर। तो संगवारी हो, हमर साथ अभी मौजूद है छोटी सी पंडवानी गायिका बहन आराध्या साहू और हमर पूरा यूट्यूब परिवार और मोर गांव अलमरी खुर्द के तरफ से बहन आराध्या साहू के बहुत बहुत स्वागत है। Thank you. तो बहन, सबसे पहले आपके नाम और मम्मी पापा के नाम बता दो। मेरा नाम आराध्या साहू है। मेरे पिता का नाम रामेश्वर प्रसाद, मेरे माता का नाम दामेश्वरी साहू। अच्छा, और अभी आप कौन से क्लास में हो? क्लास कक्षा तीसरी। कक्षा तीसरी में। और आप ह जो गाना गाथो, अभी पंडवानी गाथो, ठीक है, कतना के उम्र से गाना चालू करे हो? कतना साल के रहो जब पंडवानी गाना चालू करे हो? मैं हा 5 साल के रहे। 5 साल के रहे हो। और अभी आपके साल का होथे? कतना साल? 8। 8 साल, ठीक है। कौन कौन से विधा में गाथो आप पंडवानी? मैं जो तीजन बाई के कापालिक शैली है, ओमे ही गाता हूँ। अच्छा, ठीक। और आपके गांव के नाम बता दो एक बार। ग्राम बकली। बकली, जिला? धमतरी। जिला धमतरी। तो हमला छोटे से सुनाए के कोशिश करूँ थोड़ा बोड़ा। किसको? आपके जो गायन है, पंडवानी गायन है। कहाँ से? थोड़ा से दो चार लाइन सुना दो। ए दे सा ना ना एदे आके मोर लाज बचा ले न गा मोर भाई, एदे भरे सभा दरबारे म गा मोर भाई, एदे आके मोर लाज बचा ले न गा मोर भाई। सारी सेना इकट्ठा कर अउ प्यार के साथ चर्चा करत हावय काका। अरे सब काम तो हो गए, पर नगर द्वारिका में अभी तक ले खबर नहीं पहुँचे हे। राजा दुर्योधन अपन भवन में बैठे रहे, देख के चारों तरफ सेना मन ल कहे कि सब तो सही में आ गए हैं, पर हे कुरुपति, द्वारिकानाथ में खबर दे देना। त आप एक काम करो, आज ही निकल जाओ अउ न्योता दे के भगवान कृष्ण ला आ जाओ। त राजा दुर्योधन कलकल कलकल सेना ला सजावे, बैद रथ दौड़ाते हुए द्वारिका में जा पहुंचे तो सही, पर श्री कृष्ण जी राजा दुर्योधन को आते हुए देख के अउ चादर तान सो गए। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बस, बस, बस। तो आप ला गायन के साथ अउ का का पसंद है? मोला खेलना कूदना पसंद है? हाँ। खेलथो? हाँ। संगवारी है आपके? हाँ। कौन कौन है? रानी, चिंकी, लीसा। का का खेलथो? बिल्लस और क्या बोलते हैं? चलो साथ में खेलबो। बिल्लस खेलबो? कौन से स्कूल से पढ़थो? केंद्रीय विद्यालय कुरुद। कुरुद से। आना जाना कामे करथो? When. When लगथे। ठीक। आपकी रुचि का का है, ये बताओ, का का अच्छा लगथे आप ला? पेंटिंग, खेल कूद। और? और बोलने में कविता। कविता। और लेखन में। और अभी थोड़ा देर पहले हमला बहुत सुंदर से भी गाना गा के सुना हो। काकर गाना है? कविता वासनिक। हाँ, तो वो गाना दो लाइन आप गा के सुना दो। तोला देखे रे हों गा, तोला देखे रे हों रे, धमनी के हाट मा बोइर तरी रे, तोला देखे रे हों गा, तोला देखे रे हों रे, धमनी के हाट मा बोइर तरी रे, तोला देखे रे हों गा। सुटुर सुटुर आए जोही आँखी ला मटकाए गा, कैसे जादू करे मोला, कैसे जादू करे मोला, सुखा मा रिझाए, तोला देखे रे हों गा, तोला देखे रे हों रे, धमनी के हाट मा बोइर तरी रे, तोला देखे रे हों गा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अच्छा, ये बताओ, आप मस्ती करथो कि नहीं करो? करती हूँ। मम्मी पापा डांटथे कि नहीं डांटे? डांटते हैं। डांटथे ना? अच्छा, ठीक। और आप कितना आगे जाना चाहत हो, ये बताओ। मैं, हाँ। अच्छा, आपके फेवरेट गायक गायिका कौन हरे, ये बताओ। छत्तीसगढ़ी में चंदैनी गोंदा के गाना अउ हिंदी में लता मंगेशकर। ठीक। ये बताओ आप हमला, अभी तक के ठो स्टेज में गाना गा हो? पंडवानी गायन के ठन स्टेज में करे हो? एक। कौन गांव में? सिंदौरी खुर्द। सिंदौरी खुर्द। तो संगवारी हो, वो वीडियो यूट्यूब में आ चुके हावे, आप मन जाके चेकआउट ओला भी कर सकते हो कि वहन कितना सुंदर पंडवानी गायन करथे। ठीक है, तो अगर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो लाइक करहू और हमर चैनल ला सब्सक्राइब करहू, ज़्यादा से ज़्यादा शेयर करे के भी कोशिश करहू। मैं मिलहूँ आप मन से इही तरह के दूसर वीडियो में कोनो दूसर कलाकार के साथ। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।